भाई। हाँ भाई। चालूं हूँ मैं। अच्छा। आशीर्वाद दे दे बाबू। ध्यान राखिए अपणा। ठीक सै बाबू, थम भी ध्यान राखियो। भाई, बाबू की चिंता ना करै, हम तो ठीक सां अड़ै, तू तेरा ध्यान राखिए। तेरा एक ए लक्ष्य होणा चाहिए, जिस तरह अर्जुन का लक्ष्य कोन्या था मछली, अर तेरे को बाण उसकी आँख कै मारणा है, तो तन्नै कामयाब होके आणा है। भाई, तन्नै जो मेहनत करी है ना, अर जो पसीना बहाया है, उसनै मैं व्यर्थ कोन्या जाण द्यूं। मैं तन्नै कामयाब होके दिखाऊंगा। समझाणा म्हारा फर्ज है। बाहर की हवा इसी हो है, गाम का बाळक तावळा ए बहक जाया करै। ना बाबू, मैं ध्यान रखूंगा अपणा। मेरा भाई कोनी बहकै, तम पहली या बात क्यों कहो हो? बेटा, चकाचौंध का तन्नै बेरा कोनी शहर की का। देख देख के पीसा बरतिए, तन्नै बेरा तेरा भाई कितनी मेहनत करै है, एक एक रुपया जोड़या तेरे खातर। बेरा बाबू मन्नै इस बात का तो, अर थम टेंशन ना ल्यो। तो एक बार बिठा आऊंगा मैं भाई नै। बिठा आ। ठीक सै, चल। ठीक सै बाबू, ध्यान राखिए। हे गंगा जी, तेरे खेत में माई गढ़। अरे पवन। हाँ भाई। कित जा के आया है? अरे कित नै, नीटू नै बिठा के आया हूँ। कित गया है? अरे वो न्यू उड़ै पढ़ भी लेगा अर किमे शहर में कामयाब भी हो जाएगा। अरे मैं तो तेरे धोरै जाऊँ था, चोखा तो ओड़ै ही मिल गया, मन्नै तेरे तै काम था। तो भाई मैं शक्तिमान तो सूं कोनी, अक तेरी आँख्यां में पढ़ ल्यूं तन्नै के काम है, मन्नै बता तो। एक बात सै भाई, मजाक करे बिना तू भी कोन्या रह। अरे मेरे आळी ट्यूबवेल में दिक्कत आ गई, धानां की प्योद लेणी है, तन्नै बेरा है मौसम सही हो रहा ठंडा। पहले तो तन्नै मजाक की बताऊँ हूँ, हाँस दे अर घर बस दे। या बात तन्नै पूछण की के जरूरत थी यार, तू मेरा दोस्त है, बिना कहे हैंडल मार देंदा। भाई, फिर भी जरूरी हो है। कोई बात ना, चला लिए, ठीक सै ना? ठीक सै भाई। ठीक है। खा ले, तू तो कदे भी कुछ लेके ना आवै मेरी खातर। दिव्या, इस अनजान शहर में ना एक तू ही मिली है जो अच्छी दोस्त है। दोस्ती निभाइए, हमेशा मैं ही बनी रहूंगी तेरी खातर। टेंशन ना ले तू। मन्नै किस चीज की टेंशन है? दोस्ती की। दोस्ती इस तरह निभाऊंगा, दुर्योधन की अर कर्ण की थी ना, कर्ण नै जान दे दी थी। नीटू, मन्नै तेरी जान कोन्या चाहिए, मन्नै तेरे दिल में जगह चाहिए। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ओ। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आळे खेल बिना। काम ए काम नै देख्या करै, अपणी तो कोई इज्जत है ही कोनी। या तू नाराज क्यों होया करै? 24 घंटे गुस्सा रही है तेरे मुंह पर। नाराज भी कोनी हूँ, कितनी देर होगी मन्नै बाट देखते देखते। इन बात भी। आया क्यों नहीं तू? झुंझुन आ तो जात कोनी, ते तो ज्यादा जरूरी जिंदगी में कोई और भी है मेरे। फिर मैं क्यों अंधेरे में राख रखी हूँ तन्नै? ये प्यार के झूठे वादे, झूठी कसमें क्यों खाई तन्नै पहला, अगर तेरी जिंदगी में कोई और थी तो? अरे तू न्यूए गुस्से में हो जा है। कोई छोरी कोनी, जो मैं न्यू कहूँ था ना, अक तेरे सिवा मेरी जिंदगी में कोई और भी है, वो मेरा भाई है, उससे घणा प्यार करूँ मैं। मैं तो बेरा ना के सोच गई। न्यू ना सोच्या कर तू, दिमाग की नस पाट जाए कोई ना कोई। तो फिर पहला बताया कर। सुन, खेत खेत में ना आया कर मेरे, अच्छा कोन्या लागे। अगर अच्छा ना लागे तो घर क्यां तै ब्याह की बात कर ले, फिर टाल मारूंगी न्यू पीछे पीछे भागण की, गैल रहवांगे। मैं इब शादी कोनी कर सकता, मेरी कोई मजबूरी है। के मजबूरी है? तू इज्जत भी बचाणा चाहवै है अर ब्याह भी नहीं करता, फिर तेरे भीतरले में चाल के रहा है, बता मन्नै। मेरे भीतरले में नीटू चाल रहा है, मेरा भाई। मैं एक बार उसनै कामयाब कर दूँ अर वो अपणे पैरां पे खड़ा हो जाएगा ना, उसके बाद में शादी करूँगा। इसनै चाहिए मेरा फर्ज मान ले अर चाहे मेरी जिम्मेदारी। जब मैं तेरी ये बात सुनूं ना, तो मन्ने और प्यार हो जाए, क्योंकि आज के टाइम में कोई भी भाई किसे का नहीं है, सब मतलब के यार ही हैं। पर तेरे जिसा भाई ना, मन्ने इब देखे हैं। देख, मैं तो एक ए बात कहूँगा, तू थारे घर की इज्जत सै अर मैं मेरी जिम्मेदारी अब चलना ही रहूँ। जिब टेम घड़िया होगा, तो आपां शादी भी कर लेंगे। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होए, मैं तो पराई रे। दिव्या। हाँ माँ। अड़ै क्यां तै खड़ी है? किमे ना। के बात बेटा, किमे घणी चिंता सी में नी रहण लागी आजकल? मन्ने चिंता भी तेरी रही जावै माँ, और किसकी चिंता करूंगी? मेरी के चिंता कर ली तन्ने? मैं कोन्या मरूं, इब तो कई साल जीऊंगी। मरण आली बात कोनी माँ, मैं तो न्यू कहूँ तेरी मौत तै पहले मेरी मौत आवे, पर बस तन्ने छोड़ के कित्ते जाणा जी कोनी करदा। बेटी, जाणा तो पड़ेगा एक न एक दिन। मन्ने तेरे रिश्ते की बात करी है, सुथरा छोरा सै, आच्छा पढ़्या लिख्या है, नौकरी लाग जाएगा कोए दिन में। कर दी ना माँ ओली बात। मन्ने इब्बे कही थी मैं तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊं, मन्ने इब्बे ब्याह ना करणा, बस तू इस बात ने समझ ले। मेरी बात सुण बेटा, छोरी किसे की घर ना ना खटाई सै। राजे महाराजा की छोरी को राखी गई ना, म्हारी तो औकात के है? ब्याहणी तो पड़ेगी बेटा, एक ना एक दिन। ब्याहणी पड़ेगी एक ना एक दिन, पर इब्बे नी। दिमाग तै काढ दे इस ख्याल माँ, इब्बे ब्याह ना करणा मन्ने। और तू जा करके खा पी ले। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। हनुमान है? कुण सा भाई? अरे कुंडू था भाई। राम राम भाई। राम राम, ठीक सै? ठीक सा। अरे काम आया था। बताओ। तन्ने बेरा सै, मेरे धोरे इतना टाइम रहता कोन्या। मामा नै हर दे रखे थे खेत मन्ने बाधे पे, वो खड़े टाइम पे लौट गया। इब थारे बराबर में लागे सै, ते मैं तन्नू सोचूं तम बोल्यो। साची बताऊं भाई, मेरी तो इसी आसंग सी रह है। पवन तै पूछूंगा, वो ठेका नै लेगा कि नहीं लेगा। देख लिए भाई छोरे तै बात करके, मैं तन्नू सोचूं था घर की घर में रह जाएंगे। भाई, वा पहलड़ी बात ना रह रही कि मेहनत का काम है, सारा काम खेती का मजदूरी पे हो जाया है। हनुमान, तन्ने आच्छी ढाला बेरा सै, इस सरकार के इतने ठेके मिलते रहे मन्ने तै, टाइम ना लागता भाई, के खेत ना संभालूंगा, घर नै ना बड़या जाता मेरे तै, हैं? या बात भी ठीक कहो। अरे धान लागण लाग रहे सै, खामखा खाली रह जाएं किल्ले। ठीक सै, पवन आ जा है, खेत में जा रहा है, फिर बात करके सांझ नै बता दूंगा। ठीक सै, फोन कर दियो तुम इधर, हैं? ठीक सै, आ जा, चाह पाणी तो पी जा। कड़े टाइम सै चाह पाणी का, जा सूं, फोन आ रहा सै ठेकेदार का दूसरे का। भाजम भाज रही जा है। रपिया, के करां? तू मेरी जिंदगी है, तू ही पहली ख्वाहिश, तू ही आखिरी है, तू मेरी जिंदगी। कौन है तेरी जिंदगी, हमने बता दे। मेरी जिंदगी तो भाई सारी दुनिया है, बता के क्या है। मैं तो नहीं आया था, नीटू का फोन फान आया के? ना भाई, फोन फान तो कोनी आया। के बात? तै क्या पूछा या बात? अरे भाई, मैं तो ज्यां तै कहूँ था, प्रीतम आला छोरा कोनी बुब्बू, तन्ने बेरा है, वो बाहर जाके नशे पत्यां में पड़ गया, ज्यां तै कहूँ था मैं तो। तै तो उल्टी बात करे है, वो बुब्बू सै, अर जिसका तू कहण लाग रहा है ना, वो नीटू सै मेरा भाई। मन्ने मेरे संस्कारां पे, मेरे बाप के आदर्शां पे विश्वास सै। भाई, विश्वास धरे के धरे रह जाया करे। बाकी तू भी ठीक करण लाग रहा है, तू मेरा दोस्त है, तेरा कहना बना है। और चाय पियोगा, ठंडा पियोगा, नू बता। अरे ठंडा गला बैठा पहले ही। तो चाय पियोगा? बस मैं तो नू ही आया था। ना, चाय पी के जाइए, बकवास ना करे। चल। अरे अड़े के भाभी बैठी भाई बना देगी, तन्ने बनानी। मैं आपे घोट के पी लूंगा। हाँ, तो चल ना, जिद्दी बहुत बनन लाग जा। आ जा। के दिखावै तू यो? देखियो हीरो, अपनी हीरोइन खातर जान भी देने तैयार है। कितना प्यार करे यो इसते। अच्छा, मैं कोन्या करता तेरे ते? प्यार तो तू भी भतेरा करे, पर नू कहा करे, वक्त पड़े पे माणस अगर काम आ जावै ना, उसने कहा करे सच्चा प्यार। इसका मतलब तो ये होया, मैं तेरे ते सच्चा प्यार कोन्या करता, तन्नै भरोसा कोन्या मेरे पे? मैं तो तन्नै आजमाऊं थी, और जितना तन्नै गुस्सा करा है ना, उसते तो साफ बेरा लागे है कि मेरे तै दुगना प्यार तू करे है मेरे ते। फूलां तै कदे खुशबू अलग नहीं हो सकती दिव्या। अगर मैं गुस्सा तेरे पे करूँ ना, तो प्यार भी तेरे ते ही करूँ। प्यार की बात करे जाओगे, अक ब्याह की बात भी करोगे? मन्नै तो बाळकां के नाम भी सोच लिए, तू भड़क ना ले। अर बाळकां नै बढ़िया सरकारी स्कूल में पढ़ाऊंगा। अच्छा, बाळकां नै पढ़ाऊंगी प्राइवेट में, और सबसे पहले होगा बेटा। क्यों, बेटी हो जाए तो क्या ठा है? ना, बेटा होगा। चलो। दिव्या। राम राम जी। राम राम तो ठीक भाई तेरी, पर मेरी छोरी तै ना मिल्या कर। माँ, तू किसी बावली बात कर रही है? मैं प्यार करूँ इससे और इसके बिना ना रह सकूँ। करवाऊँ के तेरा प्यार है? खड़ी हो आड़े तै, खड़ी हो ले, तोड़ दूंगी थोबड़ा तेरा। खड़ा रह तू भी, चल आड़े तै। आप तो नाराज हो गए माँ जी। नाराज होण के काम ए कर राखे हैं। कोई बाहर का आदमी देखेगा, के कहेगा? तो इसमें गलत के है? हम एक दूसरे तै प्यार करां हां। किसे नै कोन्या दिखा प्यार है? अरे बैठे गठजोड़ा जमाए, आगे नै हो ले। और दिख ना जाइए मन्नै। अरे, के हो गया? तू नाराज क्यां तै हो रही है? तेरे किमे याद रह भी अक ना रहता? मेरे तो किमे याद कोनी, मन्नै नू बेरा है, अक रोटड़ी खाणी है अर धंधा पीटणा है। आज कौन सा दिन है? आज सोमवार। के तारीख है? तारीख 17.5। मजाक ना करे, मैं सीरियस हूँ। तू सीरियस सै के? तो चल दवाई दुवा के ल्याऊँ हॉस्पिटल में। तो के हो गया? तू रो क्यां खातर है? मैं तो मजाक करूँ था, बता के है? कोई बुद्धि पे जोर दे लिया कर, सारे हाण मजाक ना करया कर। आज मेरा जन्मदिन है। तो यह बात मन्नै पहले ही बता दे रे। बोल, के चाहिए? कुछ कोनी चाहिए, जाऊँ मैं। अरे बता दे यार बाबू, नाराज मत होया कर। बता रखी है, तेरे याद भी रहे? ऊँ तो तू नू कह मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। सॉरी, किमे बात नहीं। ठीक सै। केक ले आइयो भिवानी तै। तेरी मेरी सोच में उरे फर्क आ गया। इब के रह गया? केक कोनी बनवाऊँ, आपां चूरमा बनावां देसी, शरीर खातर ही बढ़िया। जो केक आवै है ना, वो सुंदर रंगा आवै है, सारा परिवार बैठ के खावै। मैं देसी हूँ, मेरी सोच ऐसी है। और जो भी जन्मदिन मनाणा है ना, तो गौशाला में जाके गुड़ की पेटी ले जाइए, गायां नै दिए, धर्म होगा। तू दुनिया तै कितना अलग है ना पवन। दुनिया दारू पीवे है, केक काटे है, अर तेरी सोच कितनी अलग है। अपनी प्रकृति नू बता कितनी चीजें राखी हैं, आपां उनका यूज तो करदे कोनी, अंग्रेजी चीजां कानी भाजां हां। यार दिव्या, तेरी माँ इतनी नाराज क्यों है? तन्नै बेरा है, मैं तेरे बिना कोनी रह सकदा। तो तन्नै के लाग्या है, मैं रह सकूँ तेरे बिना? अगर मेरी माँ नाराज है ना, तो उसका भी कोई कारण है। के कारण है इसा? मन्नै भी तो बेरा पाटै। मेरी माँ नू चाहवै है, जिस गेल्या मैं ब्याह करूँ, उसका कोई खुद का अस्तित्व हो, उसका खुद का मकान हो। मकान रह यार मेरा गाम में, मेरा बाबू और मेरा भाई रहण लाग रहे। बाप और भाई कदे किसी के होए हैं? मेरी माँ तेरे खुद के मकान की कहवै है। तेरे खातर तो दिव्या, मैं जान भी दे सकूँ हूँ, मकान तो दूर की बात है। जान कोनी चाहिए, मकान चाहिए। और सोच नीटू, एक मकान अर मेरा प्यार, मतलब तेरा मेरा प्यार। मकान ए चाहिए ना? हाँ। तू टेंशन ना ले, मैं मकान ए खरीद के दिखाऊंगा तन्नै। मन्नै अपणे प्यार पे पूरा भरोसा है। अर तेरी माँ नै भी कह दिए, यो दिन तावळा ए आवैगा ही। ठीक है? तन्नै किसे की कोनी होण दूं मैं, तू सिर्फ मेरी है। दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है। टूट गया भाई तो इसी भिज्जी बारिश में। बाबू। नीटू। राम राम। राम राम। ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू अचानक कुकर? बाबू, मेरे भाई नै नू कही थी ना, कामयाब होके दिखाइए, मन्नै नौकरी मिलगी। या तो बहुत खुशी की बात। जिस काम खातर तेरे भाई नै तू शहर में भेज्या था ना, उसका वो सपना पूरा कर दिया। अर या बात पवन सुणेगा ना, तो बहुत ज्यादा खुश हो जाएगा। बाबू, खुशी तो पाछै मनांदे रहेंगे, पर मैं काम आया हूँ ना, वो कर द्यो एक बारी। के काम करणा है? बैठो आप एक बारी। अरे, क्यां के कागज सैं ये? ये नौकरी के कागज सैं बाबू, अर इन पर साइन कर द्यो। फिर पवन नै तो आ जाण दे एक बर। इतना टाइम कोनी बाबू, ल्यो। कड़ै करणे हैं? आड़ै कर द्यो। और? एक साइन आड़ै कर द्यो। देख, सही नाम ए लिखणा होगा ना? हाँ, नाम ए लिख द्यो। मन्नै नाम ए लिखणा हो भाई। बस, हो गया बाबू। सरकारी नौकरी मिलगी तन्नै? हाँ, नौकरी मिलगी बाबू। सही है भाई। पवन आ गया ना, तो बर्फी लेके आवैगा। उसके सपने मन्नै पूरे कर दिए बाबू, टेंशन ना ले तू। अरे, अपणे बुरे दिन गए, अच्छे दिन शुरू हो गए। शाबाश बेटा, तन्नै आज मेरा सिर ऊंचा कर दिया। ठीक सै, मैं चालू हूँ। चालू हूँ? पवन नै तो आ जाण दे एक बर। थम भी बावळी बात करो हो, यो सरकारी काम है, अगर टाइम पै कागज जमा ना होए ना, तो नौकरी नै और कोई खा जाएगा। पवन भाई तै तो बाद में ही मिल लूंगा। बेरा है ना भाई, आजकल ये नौकरियां के किसे नियम आ गए। कोई बात ना, पवन भाई नै बता दियो आप, मैं ठीक सूं। अर मैं चालू हूँ, वार हो है। ठीक सै, फोन कर दिए सांझ नै। ठीक सै, कर दूंगा फोन। पक्का हो गया कि नहीं? विश्वास कोनी होंदा बाबू, मेरा भाई आया भी, अर मेरे तै बिना मिले चल्या गया। बेरा कोनी भाई, कागज से ले रह्या था, साइन करांदा ए जिद्दे भाज लिया, बोल्या सरकारी काम है, टेम पर जमा कराणे हैं। फिर नौकरी के का था? बोल्या नौकरी मिलगी। सरकारी? हाँ, जिद्दे दस्तखत कराणा था। बाकी मेरा गिला शिकवा कोनी उसका, नहीं मिल्या तो, बस खुशी इस बात की है अक भगवान नै उसकी नौकरी दे दी। बाबू, एक काम करांगे, ये बड़ा रागणियां प्रोग्राम करावांगे और कलाकार बुलाणे बहुत अच्छे अच्छे। जै भाई मेरे तै सलाह ले है ना, तो रागणियां नै रहणे दे, सांग करा ले, कम तै कम अपणी संस्कृति तो बची रह जाएगी। बाबू, संस्कृति तो एक ए है, बस साज न्यारा है, उसमें के फर्क सै? वो भी रागणी है, वो भी रागणी। मेरी बात कोनी मानने के? चल मान गया, लेकिन सांग करवावांगे। वो छोरी हैं दनोदा गांव की, बड़ा सुथरा गांव, उनका करवा दें प्रोग्राम, और बेटियां की भी इज्जत होगी। मैं भी यही कहणा चाहूँ था, उन्हें छोरियां नै बुलावांगे। ठीक सै, तो मैं रूलिये तै बात कर ल्यूँ, हैं? ठीक सै। फोन भीतर पड़ा, मैं भी करूँ बात। कागज तो कती ओके हैं भाई, पावर ऑफ अटॉर्नी में के बाबू के भी साइन सैं, कोई रोळा ए कोन्या। दिखा, मन्नै दिखा एक बार इसका इंतकाल देखां। हाँ, इंतकाल भी सै भाई। कागज तो तेरे सही हैं, फिर जमीन क्यों बेचै है तू? मन्नै कंपनी खोलनी है शहर में, आप लेंदे हो तो बताओ ना, और बहुत सैं लेणिये। भाई, वा बात तो ठीक सै, तू कंपनी खोल रहा है, पर कम तै कम भाव तो बता, किस भाव देगा? भाव के हो था, जो गाम का रेट सै, वो थम दे दियो। भाई, गाम में तो जमीन का भाव 25 लाख का है, ये बता तेरा जी ठुकता होता है। ठीक सै, 25 लाख दे दियो। चल फिर। चल बेटा, एक काम कर, कोर्ट में चल, और चलो। बयाना लिखवा। चलो। बैठ गाड़ी में। पवन, इसी कौन सी मुसीबत आ गई जो तमने जमीन बेचनी पड़ी? हमने जमीन बेचनी पड़ी? कद और किसने बेच दी? किसका जिक्र कर रही तू? मैं तेरे भाई का जिक्र कर रही हूँ। नीटू ने जमीन मेरे बाप तै अर चाचा तै बेच दी। वो तो शुक्र है हम पड़ोसी गाम के हाँ अर मन्ने बेरा पाट गया। के बात होगी पवन? गुंजन, तू क्यों बावली बात करे है? जमीन तो मेरे बाप का नाम है और वो तो नौकरी लग गया, वो जमीन क्यां खातर बेचता हांडेगा? उल्टे खुट्टे बे करे तो मन्ने बेरा कोन पाटे रही है। पवन, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। अगर कोई परेशानी है ना, तो मन्ने अपना समझ के बता सकै तू। बता, जमीन क्यों बेच दी तमने? मैं तेरे सेती मजाक करया करता, और वो काम तू मेरे सेती करे है। तन्ने खुशखबरी दूं, मेरा भाई लाग्या सरकारी नौकरी, और हम करवावांगे सांग, और छोरी है, कसूता सुथरा गाँव है, उसमें तू डांस कर लिए। पवन, मैं मजाक कोनी कर रही। सांग तो तेरे भाई ने काढ दिया थारा। तेरे सर की कसम, जमीन वो बेच गया, और वो भी मेरे बाप तै। यार, न्यू किस तरह हो सकै है? जमीन बेच दी उसने। ना गुंजन, मेरा भाई इसा कोनी हो सकता। बाप बड़ा ना भैया, सब तै बड़ा रपिया। और वा कहावत तेरे भाई ने पूरी कर दी। तू तो अपने भाई पे म्हारा जिया करता। के सिला दिया उसने तेरी मेहनत का? तन्ने अपनी सारी जिंदगी, उम्र, पीसा, सब कुछ अपने भाई के ऊपर लगा दिया। और आज तेरे भाई ने के करया? मुंह ना मोड़े, लखा मेरे कानी। जब मन्ने तेरे तै भीख मांगी अपने प्यार की कि तू मेरी गेला ब्याह कर ले, जब भी तन्ने अपना भाई बीच में अड़ाया। अरे बे! गुंजन, मैं के जवाब दूं? मेरे धोरै कोए सबद तो कोनी। मेरे भाई ने तो मैं जिंदा मार दिया। पवन, तेरी जीवन साथी हूँ मैं, और सारी उम्र साथ दूंगी तेरा। तू चिंता ना करे, अर इस मुसीबत का आपां डट के सामना करांगे। तू क्यां नै खाया बावले? एक बात और सच्ची होगी, या जमीन घर में रहेगी, कम तै कम तेरा बाप तो है, जे कोई और होता तो फिर के करां? हाँ, या भी सही बात कहे तू, पर आज समझ में आ गई, इस पीसे के आगे ना रिश्ता का कोई मोल कोनी, कोई मोल कोनी। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम सह लें हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो। इब तो मैं जमीन बेच आया जी सारी, अर 25 लाख रुपये भी कैश ले आया। बहुत बढ़िया काम करया बेटा तन्ने यो तो। तेरा अर दिव्या के प्यार का वादा मैं करूँ हूँ, मैं ब्याह करवाऊंगी थारा। पर न्यू कहा करें, सिर पर छत भी तो होनी बहुत जरूरी है। अपना मकान खरीदांगे पहले, फिर ब्याह करांगे थारा। माँ जी, तावळा तावळा मेरा ब्याह करा दो। जो मन्ने या जमीन बेची है ना, ना मेरे बाप ने बेरा अर ना मेरे भाई ने। कोई बात ना बेटा, चिंता क्यों कर रहा है तू? मैं तावळ करके ब्याह करवाऊंगी थारा। बस एक बार मकान मिल जाओ, थारा रहने की जगह भी बहुत जरूरी है ना, क्योंकि मेरी आत्मा ने शांति मिल जाएगी, अक मेरी बेटी सुखी सै। जा दिव्या, आराम करवा जमाई राजा ने। हाँ, हाँ, आ जाओ जी। कुछ खाण का बनाऊं थारे खातर। नीटू। हाँ। मेरे तै एक बात बता। हाँ, बोल। मकान किसका नाम कराओगा? अरे, मकान तो मेरा ही नाम होगा। तेरे नाम तो जमीन भी थी, मेरी माँ ने यकीन होया ना। फिर अब मकान भी तेरे नाम हो जाओगा, इसमें प्यार साबित कड़े होया? डार्लिंग, तो थम के चाहो हो, नू बता दो, अर प्यार साबित किस तरह होगा? प्यार साबित जब होगा, जब मकान मेरा नाम होगा। तेरा नाम? हाँ, मैं कोनी चाहती मेरा नाम मकान हुआ है। अगर जे ना करे ना, फिर माँ अपना ब्याह कोनी होण देवे। तू समझ, प्यार करे है ना मेरे ते, प्यार तो करूँ हूँ तेरे तै। फिर? फिर यार, या बात किमे जमी कोनी। ब्याह पाछे जो मेरा वो तेरा, जो तेरा वो मेरा है, है ना? या बात तो है। मैं भी तेरे तै बढ़ के प्यार करूँ हूँ। ठीक, करा दूंगा नाम। नीटू, नीटू रे, ओ नीटू भाई। कौन है? राम राम। कौन है भाई तू? नीटू आड़े रह के? हाँ। एक बार बुलाओ न, मिलना था। गाम बसे ना है, मंगते पहले हांडण लाग गए। वो भी नौकरी लाग गया, जब रुपया का लालच में आया है के, अक मन्नै किमे दे देगा। माँ जी, मन्नै रपिये कोनी चाहिए, मेरा भाई चाहिए है। मन्नै एक बार मिला दो, मैं किमे पूछना चाहूँ उसतै। तेरा दिमाग दिमुग चाल रहा है के? वो के तेरे के ढाल ठाली सै, हांडे जा गट्टे भिड़ांदा, ड्यूटी पे जा रहा है, कोन्या आड़ै वो। मन्नै एक बार मिलना है जी, मिल लेण दो एक बार। तेरा दिमाग में फर्क सै के? पागल हूँ मैं? भीतर बड़ के देखेगा, बिल्ली का बच्चा हो रोक रखा है। चलदा बण आड़े तै, ना मारूंगी रैपटा, मुंह फिर जाएगा एक में। शर्म कोनी आंदी? मन्नै दो बात करनी थी एक बार। मैं न्यू कहूँ तन्नै, एकली लुगाई सूं घर में, के बेरा के इल्जाम लगा दूंगी। चुपचाप आड़े तै चल्या जा। चल्या जा, के कोतरी बरगी आंख्यां काढ रहा है तू? न्यू ना जाओ, चल आजा आड़ै भिखारी, म्हारे घर पै आगे मांगण नै। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। देख बेटा पवन, हमनै नहीं बेरा था इस जमीन का के चाल रहा के नहीं। तेरे बाबू ने साइन कर रखे थे पावर ऑफ अटॉर्नी पे, और हमनै जरूरत थी, तो जाती ले ली। बाबू, थमनै कद साइन कर दिए? भाई, नौकरी के कागजां पर तो जरूर साइन कराए थे, मन्नै बेरा कोनी था जी, के था और के नहीं था उसमें। देख भाई पवन, जो समय चला गया ना, वो वापिस नहीं आणा। तेरे बारे में हमने और कुछ सोचा है। बोलो, के सोचा है? हम तन्नै तेरी जमीन उल्टी देणा चाहवां हां। फिर मेरे भाई ने तो आधी जमीन बेच दी, तो थम उल्टी क्यों देना चाहो हो? बेटा, खैरात में ना देता तमनै, पैसे तो देणे ही पड़ेंगे, पर बाकी छह एक महीना का टाइम दे सकूँ हूँ। गुंजन ने मेरे तै सारी बात बता दी, अर मैं तो अपने आप ने बहुत खुशनसीब महसूस कर रहा हूँ। अक इसे घर में रिश्ता जुड़ेगा, इसे मेहनती बालक गैल। बेटा, हमने विश्वास है, तू 6 महीने में पैसे तार देगा। अरे, एक बात और कहना चाहूँ मैं, इसमें तेरा साथ गुंजन देवैगी। गुंजन गेल ब्याह कर ले बेटा। दोनों जने मिलके, मन्नै बेरा है, ये रुपये भी तार दोगे और इस घर ने भी संभाल लोगे। बस आपका आशीर्वाद चाहिए। जिंदा रह। हाँ जी, मंजूर सै रिश्ता यो? मंजूर है जी। आप इतना साथ देण लाग रहे, और हमने के चाहिए? ले दे के एक बेटी सै जी, इसकी बात ना मानूंगा तो किसकी मानूंगा, हैं? चौधरी साहब, समझो घर में लक्ष्मी आ गई। हाँ जी, सही कहो आप, ये म्हारे दिन सोळे आ जाएंगे। आप बैठो, मैं ठंडा ले आऊँ। माँ जी, इब तो घर बन गया, इब तो मेरा ब्याह करा दो दिव्या गेल। किसका ब्याह? पागल हो लिया के तू? हमने तो मकान की जरूरत थी, वो मिल गया। किराया पै हांड्या करते धक्के खांदे, इब घर का मकान हो गया। तेरा घरां चल्या जा चुपचाप, ना इसे फेरे करवाऊंगी, याद रखेगा। माँ जी, मैंने सारी जमीन बेच के पीसे दे दिए, और मैं मेरे भाई ने के मुंह दिखाऊंगा इब? इतना बड़ा धोखा। धोखा? अर तेरे मुंह तै यो शब्द अच्छा कोनी लागदा। अरे जिस भाई ने ओड़ बड़ा कर दिया, पढ़ाया लिखाया, शहर भेजा नौकरी खातर, अर तन्ने के करया? तन्ने उसते धोखा दे दिया। अर जब तू उससे का ना हुआ तो मेरा कड़ा होगा? देखो रास्ता रहा, लिकड़ जा। हाँ, न्यू नीचे नै के देखै है, आगे नै हो ले, ना तो भूंडी बण जाएगी तेरे गेल। अक बुलाऊं पुलिस नै? मैं कुकर जाऊं इस घर तै? मन्नै 25 लाख रुपये दे राखे हैं। अर मैं, दिव्या, यो ही प्यार था? तमाचा मारया तन्नै मेरे। तमाचा तो तेरे उस्से दिन लाग गया था। याद कर, के कही थी मन्नै तेरे तै कि मेरी माँ नै तेरे पर जब विश्वास होगा, जब तू मकान मेरा नाम कर देगा। बेटा, बहुत ऑफर दिए हमने, पर तेरे समझ में ना आई, भोळा रह गया तू। तू एक काम कर, इब सटक सटक हो ले आड़े तै। अर जब पुलिस आळे आ गए ना, तो मैं मेरी छोरी का रेप केस लगा दूंगी तेरे पर, सारी उम्र जेल में तै नहीं लिकड़ेगा। सुण गई? यो तो म्हारा दिल बड्डा है, हम गलत काम कोनी कर सकदे। तू सारी उम्र जेल में चाकी पीसेगा। भलाई तेरी इसे में है कि तू चल्या जा आड़े तै। ठीक कहो है माँ, बकरा खुद चाल कै आया था हलाल होण खातर, काट पीट दिया। तेरे में किमे रह ही ना रहा, ना तेरे पास जमीन, ना तेरा जमीर। लिकड़ जा। चाले। ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै। ले बेटा, तेरी मेहनत का फल देण आया हूँ तन्नै। तन्नै अपने सारे रुपये तार दिए, तो म्हारा भी फर्ज बणै है तेरी जमीन के कागज तेरे तै उल्टे देने का। ना जी, ये जमीन के कागज मैं कोनी ल्यूँ। मेरा बाबूजी बैठा है इब्बे, इन्नै संभलाओ। इनकी थी, आज जमीन इन्हें की रहगी। लो जी, मैं तो भगवान आगे बस यह प्रार्थना करूँ हूँ, इसा संस्कारी बेटा सब नै देवै। धन्य हो गया पवन मैं, अक म्हारी छोरी थारे घर में ब्याही गई। धन्य तो हम हो गए जी, आपने म्हारे के रिश्ता जोड़या, या 25 लाख की जमीन म्हारे ती उल्टी दे दी, वो भी बिना ब्याज लिए, पूंजी पूंजी में। रिश्तेदार, इसा बाळक भगवान सब नै देवै। देख, 6 महीने के अंदर पूंजी उतार दी। सही कहो जी, मेरा छोरा मेहनती है, इतना ज्यादा है, दिन रात खेत में लगे रहा है। कोई बात कोन्या। रही ब्याज की बात, छोरी ब्याह रखी है थारे, अर छोरी का खाणा पाप होया करे, हैं? चालां बेटा, वार हो सै। जींदे रहो, जींदी रह बेटा। सेवा पाणी करिए अपने सुसरे की। ठीक सै बाबू, चिंता ना करें। आ जा भाई। भाई पवन, यो मरण जा था, अर मैं इसनै समझा के आड़ै लिया। मैं इसकी सूरत कोनी देखणा चाहता। इसनै कह दे, यो मरे जागा। किसी बात करे पवन, यो तेरा वो ए भाई है जिस बिना तन्नै रोटी कोनी भाया करदी, अर आज इसकी तू शकल नहीं देखणा चाहता। इसने करया के है, तन्नै कोनी बेरा? भाई, मैं दिव्या की और उसकी माँ की बातां में आ गया था। उनने मेरे मन में लालच पैदा कर दिया था। उनने भी मेरे धक्के मार दिए। इब मैं अकेला हूँ, मैं कित जाऊंगा रे भाई? भाई पवन, इस गेली तेरा खून का रिश्ता है, अर खून के रिश्ते नू खत्म ना होया करे। इसने माफ कर दे तू। हाँ पवन, यो तेरा छोटा भाई सै, ईब तो जमा टूट रहा है। अगर तू छाती के नहीं लाओगा, तो और कौन लाओगा? तू नू तो देख नै, तन्ने इससे के मारी तो अपना ब्याह भी आगे डिगा दिया था, और के कुछ नहीं करया। और आज इसते तू मुंह तोड़ के बगावै है। ना शाणा, इन्हें गले का लगा ले। हाँ भाई, बस एक बार छाती के ला ले। मैं नू सोचूंगा, मेरे भाई ने माफ कर दिया। ना नीटू, तू मेरा भाई कोनी हो सकता। तन्ने तो पीठ में खंजर घोप्या है। अपनी जमीन किसी और ती बेच के तन्ने मेरी बाजू काटी है। तू भाई कहने के लायक भी कोनी। पवन, यो तेरा छोटा भाई है, और छोटा भाई ही रहोगा। तू चाहे इसते कितनी नफरत कर ले, अरे थमने जन्म तो एक के कोख तले राख्या है। राजवीर, किसने राखी के? इसने पीसे की जरूरत थी, मेरे ती कहंदा, चाहे मैं कित्ते तै प्रबंध करदा, इसने ल्या के देंदा। पर इसने के करया? जमीन बेच दी। और जमीन भी कौन सी? जो अपने बाप दादा की जायदाद थी, खून पसीना एक करके ना वा राख राखी थी। और भाई, मैं तो नजर मिला, जो दादा आली जमीन हो ना, या माँ हो है, अर तन्ने माँ का ही सौदा कर दिया। तेरा हृदय कोनी कांप्या? भाई। ना। बहुत पछतावा हो गया इसपे, इसने माफ कर दो। तू तो राम बन गया, मेरे पे लक्ष्मण कोनी बण्या गया, मन्ने माफ कर दे। तू कुकर भूल गया, इस बिना तो पाणी भी कोनी पिया करदा, और आज इसने नू छोड़ देगा? जिब्बे तो दर्द आवै सै, मैं इस बिना पाणी कोनी पिया करता। अर तन्ने धोखे तै जमीन नाम करा ली, तेरा काळजा कोनी पाट्या के? हैं? तन्ने नू कोनी सोची भाई तै किस तरह नजर मिला होगा? भाई, इब चाहे मार चाहे छोड़। बस, पागल। आज जमीन कित्ते कोनी गई, तेरे भाई के हाथ कटे कोनी हैं इब्बे, उल्टी आ ली अपनी जमीन। बस रो ना, खड़े हो, बैठ। राजवीर, तेरा भी धन्यवाद, मेरा भाई बचा लिया तन्ने। ठीक सै भाई। चाह तो पी जा भाई, आजा। जा स्याणी, चाह बना के ल्या। बोलो खाटू नरेश की जय हो। बोलो कृष्ण कन्हैया की जय हो। भाई, स्टोरी तो हमने देख ली होगी। देखो, इसमें प्यार दिखाया गया है। अगर सच्चा प्यार तो किसी का जीतना है और देखना है तो वो था गुंजन जी का। देखो, अपने माँ बाप पे कह के ना, भाई, मेहनत तो करनी पड़ी, नू कह रे यारी यारी की जगह बोले पत्थर पड़ेगा गाल में। भाई, पीसे तो देने पड़ेंगे, लेकिन टेम दे दिया गया और जो नर्वसता बरती गई वो बहुत अच्छी थी। भाई, मैंने मेहनत करी, मैं मेरे अपना किरदार के बड़ाई करूँगा तो भाई कलाकार हो, इन्ना हो, करना पड़े। मैं जमीन उल्टी लिया, लेकिन अपने यहाँ धोखाधड़ी चल रही है। जिस तरह कलाकार अच्छी है, पिंकी जी थी और दिव्या थी, इन्हें धोखाधड़ी करी। तो भाई, इस फ्रॉड तै बचो, इस तै यही शिक्षा दी हमने। बाकी गुंजन जी, कुछ कहना चाहो आप? बिल्कुल भाई, किसे का हक नहीं खाना चाहिए। जो किसे का हक खाओगा, नून की राला करेगा। और भाई का तो बिल्कुल भी नहीं, भाई का तो साथ देना चाहिए, ताकि लोग भी जड़ें। और आज के टाइम में तो कोई किसे का है ही कोनी। और भाई, सबसे बड़ी बात एक और थी, हम स्टोरी ने आगे दिखा सका थे, भाई, मान ले इन पर केस कर दे, और फिर नू कहंदे, भाई, वो 25 लाख खाए थे, वो उल्टे दो। हाथ उरे तै कटवा लिए। किसने? नीटू ने। भाई, जमीन ने उनका नाम करवा दी, मकान सब किमे उनती दे दिया, तो हम केस क्यां का करां? भाई, भाई भाई का कहना मानो और विश्वास के ऊपर, मतलब, ये जो परिवार है, इसने जीवो। और जब कोई भी बात हो तो बताओ, भाई, उस तै मैं प्यार करूँ हूँ, मैं शादी करना रहा हूँ, ना कि किसी के झांसे में फंसो। स्टोरी थमने किसी लगी, थम जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।